بسم الله الرحمن الرحيم. بسم الله رب الآخرة والأولى الذي لا غاية له ولا منتهى له في السماوات الأولى. الرحمن على العرش استوى، له ما في السماوات وما في الأرض وما بينهما وما تحت الثرى. وإن تجهر بالقول فإنه يعلم السر وأخفى. الله لا إله إلا هو، له الأسماء الحسنى. الله عظيم العظماء دائم النعماء قاهر الأعداء. الرحمن العاطف على خلقه برزقه، المعروف بلطفه، العادل في حكمه، العالم في ملكه، رحيما بخلقه، رحيم الرحماء، عليم العلماء، بصير البصراء، باعث الأنبياء، صاحب الأولياء، سبحانه قادر على ما يشاء قدير، سبحان الملك الحميد ذي العرش المجيد فعال لما يريد. رب الأرباب ومسبب الأسباب وسابق الأسباق ورازق الأرزاق وخالق الخلائق وقادر المقدور وقاهر المقهور وعادل في يوم الحشر والنشور. إله العالمين جامع الناس يوم الواقعة. ربنا غفور رحيم حليم شكور. الأول القديم خالق العرش العظيم والسماوات والأرضين، وهو السميع العليم قابل التوبة شكور حليم غفور رحيم. والحمد لله رب العرش العظيم، هو الأول والآخر والظاهر والباطن والدائم الرازق للخلائق والبهائم، صاحب العطايا ودافع البلايا. يا من يشفي السقيم ويغفر الخاطئين ويبوء النادمين ويعفو الظالمين ويحب الصالحين وينجي المغمومين وينذر المنذرين ويستر المذنبين ويؤمن الخائفين. سبحانك سبحانك لا إله إلا أنت الكريم المعبود كثير العطايا وغافر الخطايا، ساتر العيوب شكور رحيم، عالم ما في الصدور، منبت الزروع والأشجار ومدبر الليل والنهار، فالق الحبوب، خالق السماوات والأرض، غني عن الخلائق، قاسم الأرزاق، علام الغيوب، مذهب الهموم. أنت الذي سجد لك سواد الليل ونور النهار وضوء القمر وشعاع الشمس ودوي الماء وخفيق الشجر. إلهي أنت الذي ليس كمثله شيء وهو على كل شيء قدير، وأنت الذي تعلم السر والإعلان وما في القلوب. إلهي أنت الذي تعفو عن المعاصي بعد أن نغرق في الذنوب. إلهي أنت الذي قلت لا تقنطوا من رحمة الله، إن الله يغفر الذنوب جميعا إنه هو الغفور الرحيم. وأنت بقولك صادق لست بمكذوب، نجني يا الله من الكرب العظيم والغم، وأنت غياث كل مكروب ومصروف ومظلوم، وأنت على كل شيء قدير. واحفظني مولاي من آفات الدنيا والآخرة، ولا تفتح
افتحني या सय्यिदी अला रुऊसिल खलाइकी खास्सतन फिल यौमिल मौऊदी अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर कबीरन ला दिल्ला लहु वला निद्दा लहु वला शिबहा लहु वला हद्दा लहु वला अद्दा लहु वला मिथला लहु वला कुफ्फा लहु वला नज़ीर लहु वला वज़ीर लहु वला शरीक लहु फिल मुल्की अस्अलुका या अज़ीज़ु या अज़ीज़ु या अज़ीज़ु अन तुअज़्ज़िज़नी बिल इज़्ज़ति वल अज़मति वल किब्रियाइ वल हैबति वल कुदरति वल जबरूति या अल्लाह या अल्लाह या अल्लाह या रहमान या रहमान या रहमान या रहीम या रहीम या रहीम तुरियनी फी मनामी लिक़ाअ नबिय्यिका वमा रजौतु मिनका व अक्रिमनी बिमग़फ़िरतिका इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम अल्लाहुम्मा या हन्नानु या मन्नानु या ज़ल जलालि वल इकरामी अशहदु अन्ना कुल्ला मअबूदिन मिन दूनिका बातिलुन आमन्तु बि अल्ला इलाहा इल्ला अंत रदीतु रब्बना या गियासल मुस्तगीसीन अगिस्नी मिनन नारि व नज्जिनी मिन सख़तिका व अजिरनी मिन अज़ाबिका व फ़र्रिज अन्नी शर्र कुल्लि ख़ल्क़िका वर्ज़ुक़नी रिज़्क़न वासिअन मुबारकन हलालन तय्यिबन ला इलाहा इल्ला अंत या ज़ल जलालि वल इकराम अल्लाहुम्मा अग़निनी बिहलालिका अन हरामिका व बिताअतिका अन मअसियतिका व बिफ़ज़लिका अम्मन सिवाका इलाही ख़लक़तनी व लम अकु शैअन ज़लमतु नफ़्सी वर्तकबतुल मआसिय व अना मुक़िर्रुम बिज़ुनूबी या रब्बि इग़फ़िरली इन ग़फ़रत ली या रब्बी फला यंक़ुसु मिन मुल्किका शैअन व अन अज़्ज़बतनी या रब्बी फला यज़ीदु फ़ी सुल्तानिका शैअन या रब्बी तजिदु मन तुअज़्ज़िबुहु ग़ैरी व अना ला अजिदु मन यग़फ़िर ली ज़ुनूबी ग़ैरका या गफ़ूर या रहीम या ज़ल जलालि वल इकराम व या अरहमर राहिमीन व सल्लल्लाहु तआला अला खैरि ख़ल्क़िही मुहम्मदिन व आलिही व अस्हाबिही अजमईन व सल्लम तस्लीमन कसीरन बिरहमतिका या अरहमर राहिमीन हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हु आलिमुल ग़ैबि वश्शहादा हुवर रहमानुर रहीम हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हु अल मलिकुल कुद्दूसुस सलामुल मुमिनुल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिर सुब्हानल्लाहि अम्मा युश्रिकून। उम्मीद करता हूँ कि दोस्तों आज की ये वीडियो आपको ज़रूर पसंद आई होगी। अगर आज की ये वीडियो आपको पसंद आई है तो हमारे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करके हमारी वीडियो को लाइक एंड शेयर ज़रूर किया करें। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।